स्टार्ट शो औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नन बमंगा खबर को द लार्ज इंटेस्टाइन बारे के लक्षण देखे द तेर रोचे कम लेक्चर डाइजेशन बारे के दागी रिव्यू को शुरुआत मंगा को द ओरल कैविटी ना चिकल मंगा यो नोड़े खुले त दन नकड़ा न पखला के दन रैपिडली दे डाइजेशन शोरोश यो केमिकल डाइजेशन बारे की मन खबर करे वो बल द मैकेनिकल डाइजेशन बारे की मन खबर करे वो केमिकल डाइजेशन च द एंजाइम्स पतरू बांधी कीगी और मैकेनिकल डाइजेशन आगे तो वैसे आगे द फिजिकल मीन्स पर जरिया बांधी कीगी दैट इज कॉल्ड मैकेनिकल डाइजेशन। फॉर एग्जांपल जमंगा पर माउथ के दन च कम फिजिकल डाइजेशन कीगी या मैकेनिकल डाइजेशन दैट इज कॉल्ड मेस्टिकेशन। आगे तमंगा मेस्टिकेशन वायु दिल तो मौजूद मसल्स दे के मौजूद मसल्स और द टीथ पर जरिए वाने कम डाइजेशन की दैट इज कॉल्ड एज मेस्टिकेशन। दक के डाइजेशन तमंगा मैकेनिकल डाइजेशन वायु नो पर ओरल कैविटी के दन द टीथ पर जरिए वांदे और द मसल्स पर जरिए वांदे ग्राइंडिंग एंड चीविंग ऑफ फूड ओशो खुराक कोटा के दो वर्सर सलाइवा आओ lingual lipase release शो नो सना सदा कार्बोहाइड्रेट डाइजेशन हम इनसाइड द माउथ को शो और लग मामूली बोलते कि लिपिड्स वसर हम डाइजेस्ट शो बिया रागे प्रोसेस ऑफ स्वेलविंग द स्वेलविंग पर जरिए बांधे हागा मंगा द एसोफेगस पलार बांधे रावस्त स्टमक था पर स्वेलविंग के मंगा द्रे स्टेजेस हुए यो ओरल स्टेज चे पर ओरल कैविटी के दन की दैट इज कॉल्ड ओरल स्टेज बिया मंगा खबर ओकला द फेरेंजियल स्टेज बारे के आगा स्टेज चदल तक जमंगा पर गला की पर थ्रोट की फेरिंग्स की दैट इज कॉल्ड फेरेंजियल स्टेज और ड्रीम नंबर मंगा द एसोफेजियल स्टेज बारे के खबर ओकला चे कम पर एसोफेगस की फूड ट्रांसफर की टुवर्ड द स्टमक तदन नौदी पर स्टमक के दन फर्दर द डाइजेशन की विद द हेल्प ऑफ गैस्ट्रिक जूस द गैस्ट्रिक जूस पर जरिए बांधे डाइजेशन की चे पागे के मंग सर म्यूकस प्रेजेंट हुई HCl पागे के प्रेजेंट हुई पागे के पेप्सिनोजिन एंजाइम्स प्रेजेंट हुई पागे के सर्टन नूर एंजाइम्स मौजूद हुई चे द आगे पवज बांधे दगे चे कम खुराक थे द आगे डाइजेशन शो द खुराक कन्वर्ट शी कायम था कायम बिया द पाइलोरिक वाल्व पर जरिए बांधे या द पाइलोरिक स्पिंक्टर पर जरिए बांधे ट्रांसफर शी स्मॉल इंटेस्टाइन था पर स्मॉल इंटेस्टाइन के पर ड्यूडिनम के द दे चेकम अगर डाइजेशन वाला प्रोसेस दे प्रोसेस मुकम्मल कंप्लीट डाइजेशन कंप्लीट के दिल बाद पर इलियम के पर आखिरी पोर्शन के भी दे एब्जॉर्प्शन की पर इलियम के रूजी प्रेजेंट हुई पर रूजी के दो किस्म वेसल्स दी यो तमंगा ब्लड वेसल्स वायु बल त लिम्फेटिक वेसल्स वायु लिम्फेटिक वेसल्स त लेक्टियल्स उम वइश नो पलेक्टियल्स के द फैट्स और द लिपिड्स एब्जॉर्प्शन की और लिम्फेटिक वेसल्स के द प्रोटीन द विटामिन्स द कार्बोहाइड्रेट द एब्जॉर्प्शन की एब्जॉर्प्शन नवाज दी लिवर त लिवर की डिटॉक्सिफिकेशन की देजे पर मंगा खबर आ रहा सवले वा उस कम खुराक चे पर स्मॉल इंटेस्टाइन के दन सपोज के मंगा द स्मॉल इंटेस्टाइन द वर्कआउट पोर्शन डिस्कस को दैट इज कॉल्ड एज द इलियम चे आगे त इलियम वही नो पर इलियम के दन देजे के चे कम खुराक द डाइजेशन न पातिश कम खुराक दासी कम कायम दासी चे अगर डाइजेस्ट निशी नो तक के तमंगा वेस्ट प्रोडक्ट वायु दास मंगा वेस्ट प्रोडक्ट दक्का वेस्ट प्रोडक्ट चेदे देब ट्रांसफर कीगी टुवर्ड एनदर इंटेस्टाइन योबल इंटेस्टाइन तब ट्रांसफर कीगी चेकम इंटेस्टाइन तवीली शी लार्ज इंटेस्टाइन which is called as large intestine अगे तो large intestine वही the large intestine अगा part ते चेकम मंगसरा widest and last part of digestive tract and last part of डाइजेस्टिव ट्रैक जमंग चिकम डाइजेस्टिव ट्रैक थे ददक के डाइजेस्टिव ट्रैक वाइट पार्ट और ददक के डाइजेस्टिव ट्रैक चिकम लास्ट पार्ट थे दैट पार्ट इज कॉल्ड एज लार्ज इंटेस्टाइन दिल तब वाइडेस्ट खबर को वाइडर देन द स्मॉल इंटेस्टाइन दाब मंग द स्मॉल इंटेस्टाइन पर निस्बत बांधे वायु जक चे जमंग द डाइजेस्टिव ट्रैक चिकम वाइडेस्ट पार्ट दैट इज द स्टमक आगा स्टमक ते खदा खबरदान सर याद लरे द माल ते खबर कड़ी वा चे जमंग कम द डाइजेस्टिव ट्रैक द टू न वाइडर पोर्शन दैट इज द स्टमक आगा स्टमक ते खोदल तमंग वाइडेस्ट खबर उकड़ा द वाइडेस्ट या द वाइडेस्ट पजे बांधे मंग द वाइडर को
सेकंड फॉर्म बो लगो खा वाइडर शो नो चेकल वाइडर शी नो वाइडर द चाना दे देन स्मॉल इंटेस्टाइन द स्मॉल इंटेस्टाइन पर निस्बत बांधे दा सदे द वाइडर पार्ट दे उम्दा रीजन दे छे दे द लार्ज इंटेस्टाइन वही और कम चे स्मॉल इंटेस्टाइन दे अगर नेरो देनो द आगे पहुंच बांधे दे द स्मॉल इंटेस्टाइन वही हालांकि लेंथ वाइज स्मॉल इंटेस्टाइन डेर उगद दे मा 17 फीट लिखले उधर तो 17 फीट दे और वाइडनेस दे तकरीबन द 2.5 न 3 सेंटीमीटर अपोरे दे जबकि दिल दे के जमन सर चिकम लार्ज इंटेस्टाइन दे नो द लार्ज इंटेस्टाइन चिकम लेंथ दे नो दैट इज ओनली 5 फीट द सिर्फ और सिर्फ 5 फीट दे द स्मॉल इंटेस्टाइन सुमरो 17 फीट दे द दे सिर्फ और सिर्फ 5 फीट दे हो विड्थ दे सुमरा दे विड्थ दे द 4.5 नवाखला तर द 7 सेंटीमीटर अपोरे दे विड्थ दे नो द विड्थ पर लिहाज सर द स्मॉल इंटेस्टाइन न से घट दे द विड्थ पर लिहाज सर घट दे ज़क दे इंटेस्टाइन ते वीली शी लार्ज इंटेस्टाइन और हगे तमंगा स्मॉल इंटेस्टाइन वायु क्लियर दे दे पूरे नेक्स्ट चिकम जमंगा लार्ज इंटेस्टाइन दे आगा पार्ट ते चिपकम पार्ट के बाद एब्जॉर्प्शन ऑफ वाटर एंड मिनरल्स किए गए एब्जॉर्प्शन ऑफ वाटर and minerals the minerals और the water absorption में बकी की गई वर्सरा formation of feces बकी गई formation of feces the feces जोड़े दिल बहुम की गई inside this large intestine और दिल तब the water और the mineral absorption उनकी गई the vitamin absorption बकी गई the electrolytes absorption बकी गई like chlorine sodium etc the दे चिकम absorption दे अगर absorption बकी गई inside this large intestine कम चे large intestine दे 5 feet दे it is further divided into 4 parts divided into 4 parts पसलोरु हिस्सों की डिवाइड शवे दे लुम्बनी चिकम हिस्सा दा दैट इज कॉल्ड एज द सीकम पहलनी हिस्से था सीकम वेलिशी द्वैम नंबर पार्ट थे दैट इज कॉल्ड एज कोलोन आगे था कोलोन वही थर्ड पार्ट दैट इज कॉल्ड रिक्टम अखीरने पार्ट थे और सलोरम पार्ट थे वेलिशी एनल कैनाल दैट इज कॉल्ड एज एनल कैनाल न जमम चिकम लार्ज इंटेस्टाइन दे द लार्ज इंटेस्टाइन मुश्तमिल दे पसलोरु हिस्सों बांधे यव हिस्सा चिकम दा आगे तवीली शी सीकम लुम्बनी चिकम पार्ट ते द पाउच लाइक स्ट्रक्चर दिस पाउच लाइक स्ट्रक्चर इज कॉल्ड एज सीकम देते सीकम हुई सीकम अगा पार्ट तिचे अगबा अनडाइजेस्टेड कायम undigested material the small intestine ने receive कई और the certain द पारा बपदे के store की गी दागे नबाद बबिया द कोलोन पर मदद सर मख के forward transfer की नुदल्त के चिकम द स्मॉल इंटेस्टाइन दे द स्मॉल इंटेस्टाइन और द सीकम दरमियान के चिकम लारा दा नुपदे लारा के यो वाल्व लगे दिली हुई दल्त की यो वाल्व लगे दिली और दे वाल्व तवीली शी ileocecal valve this is called as ileocecal valve बता भाई सिंग चिमंगा खबर करे वद देना मख के पाइलोरिक वाल्व के और देना मख के चिबिया मंगा पा एसोफेगस के द कम वाल्व बारा की खबर करे वा अपर एसोफेजियल स्फिंक्टर लोअर एसोफेजियल स्फिंक्टर पाइलोरिक स्फिंक्टर मंगा दा व्हील उच दा बा हमेशा द पारसी दा कंट्रैक्ट फॉर्म की कंट्रैक्टेड भाई कल चे खुराक पास की गी नो द पास की दो पर टाइम के बाद रिलैक्स की गी दाबा ओपन की गी सेम इज द केस हियर दल्त की बहुम चिकम द स्मॉल इंटेस्टाइन ना द खुराक रा ट्रांसफर की गी दी सीकम था अक्का दौरान के बाद रिलैक्स की गी चिकल दी रिलैक्स शी दाबा ओपन शी बाकी बदी सीधे बदा हमेशा द पारा पर कंट्रैक्टेड फॉर्म की विदाबा कंट्रैक्टेड हुई नजमन सर सीकम चे दे इट इज द फर्स्ट पार्ट इट इज अ pouch like structure de tamanga vayu pouch like structure yo pouch like structure de सीकम सरलान दे यो वर्कोटे होंदे के ट्यूब लगी दली हुई दिस ट्यूब दे वर्कोटे ट्यूब ता कम चे द सीकम सरलान दे लगे दले दे ते विलिशी अपेंडिक्स दिस इज कॉल्ड अपेंडिक्स जबंग पर बॉडी के सर्टेन ऑर्गन्स दा सीविचेगा फिजिकली द आगी एग्जिस्टेंट हुई हो फिजियोलॉजिकली द आगी हिस किस्म ला रोल नवी
फिजिकली जमंग पे बॉडी के प्रेजेंट हुई खो स रोल ना अदा कई स फंक्शन ना अदा कई दसी ऑर्गन चे अगर मौजूद हुई खो इस किस्म ला कार न कई देता वेस्टिजियल ऑर्गन हुई देता मंगा वेस्टिजियल ऑर्गन वायु नो कम चे अपेंडिक्स ते अपेंडिक्स इज द वेस्टिजियल ऑर्गन अपेंडिक्स वेस्टिजियल ऑर्गन दे दा यो दसी ट्यूब दे चे दा इस किस्म ला कार निश्ता दे दा स कार नलरी तास बख्याल करी अक्सर मंगा और कना वही दले दा अपेंडिक्स ऑपरेशन होगा अपेंडिसाइटिस ऑपरेशन ये वाला होगा नो दा ऑपरेशन दे सदा वजह की दल दे के कम अपेंडिक्स दे बाजी इन टाइम के दसी उशी चे दे अपेंडिक्स के दन्ना द के सर्टन फूड मॉलिक्यूल कम ची सी कम तरागले दे आगा पद के ट्रैप शी आगा पद के उन खली नो कल चे उन खता बिया तो को फंक्शन लिस्ट दे के को फंक्शन नहीं कीगी आगा बिया दिन बार तन रोजी खुद तक फूड मॉलिक्यूल दे अपेंडिक्स के दन इन खतल जमंग द पार खतरनाक थी नो पदे वजह बिया सर्जरी की गई द सर्जरी पर जरिए बांधे द अपेंडिक्स कंप्लीटली रिमूव की गई जे अपेंडिक्स रिमूव शी जमंग बॉडी ता इस किस्म नुकसान न वर कई जगह चे सकारी निश्ता नो चे कारी निश्ता नुकसान बसवर की नो अपेंडिक्स रिमूव कवल चिदी आगा अल कई चे कल पदे की यो मॉलिक्यूल ऑफ फूड ट्रैप शी द फूड मॉलिक्यूल ट्रैप शन द आगे आगा ट्रैपिंग जमंग डेथ कास कवल शी नो द आगे द वजह बिया द अपेंडिक्स शी द सर्जरी पर जरिए बांधे रिमूव किएगी नो अपेंडिक्स शेरे इट इज अ वेस्टिजियल पार्ट ऑफ सीकम वेस्टिजियल पार्ट ऑफ सीकम इज कॉल्ड अपेंडिक्स ऑफ सीकम इज कॉल्ड अपेंडिक्स चेकम दे सर वेस्टिजियल पार्ट लगे दे वेस्टिजियल पार्ट तवीली शी अपेंडिक्स उस खुराक करा के दलते इनसाइड द सीकम तदन्ना सपोज फॉर एग्जांपल दा जमंग फूड मटेरियल दे रावर सेद दा फूड मटेरियल ब उस मख के फॉरवर्ड किए गए खुदल तदरात लो सरा दा फूड मटेरियल ब द सीकम पदे वाल मांदे से कई स्ट्रेच फोर्स पे अप्लाई कई द सीकम पवाल बांधे स्ट्रेच फोर्स अप्लाई की चिकल स्ट्रेच फोर्स दे पवाल बांधे अप्लाई की इन रिटर्न सीकम बस की कंट्रैक्ट की गई बा सीकम के बाद कंट्रैक्शन काज की गई चिकल द रीजन कंट्रैक्शन द फूड बट ट्रांसफर शी टुवर्ड द कोलोन फूड बट ट्रांसफर शी टुवर्ड द कोलोन रीजन तब फूड रा ट्रांसफर शी कम चीज जमंगा द इंटेस्टाइन द लार्ज इंटेस्टाइन द टोलोना लॉन्गेस्ट पार्ट दे लॉन्गेस्ट पार्ट ऑफ लार्ज इंटेस्टाइन द लार्ज इंटेस्टाइन घट पार्ट ते दे घट पार्ट ते विली शी कोलोन दी कोलोन द फूड रा ट्रांसफर शो द कोलोन चेदे दे जेन स्टार्ट शे द सीकम ना टुवर्ड्स द रेक्टम तर द रेक्टम अपोरे रसेदले दे द सीकम ना द शुरुआत शे दे तर द रेक्टम अपोरे दे रसेदले दे कम पार्ट चे द बरन लान दे तले दे यानी द सीकम न चे कम पार्ट शुरू शे दे और पबर बांध दे तले दे जेन वाखला तर दे जे अपोरे दे कोलोन तवीली शी टी कोलोन This is called as T, not T, A colon. This is called A colon. देता A colon वही. A colon मतलब ascending colon. यानी दा colon further मंगसरा divide शे दे पर 4 parts के. Further it is divided into 4 parts. यो part तवीली शी ascending colon. कम सिस चे दबारा नलान दीजिए गई तमंग ascending वायु. That is called ascending. No come चे द दे जेना पर दी डायरेक्शन के तले दे this colon is called as ascending colon. Ascending colon नवाद ब्यादा रातौशे वे दे और पदी डायरेक्शन के तले दे start ये द दे जेना अगस्त दे ब्यादा रातौशे वे दे पदी डायरेक्शन के तले दे no come region चे द दे डायरेक्शन के रागले दे this colon is called as दे जेना वाखला तर द दे जे पूरे दे ते विली शी T colon. It is called T colon यानी ट्रांसवर्स कोलोन. इट इज कॉल्ड एज ट्रांसवर्स कोलोन. दे द ट्रांसवर्स कोलोन हुई ट्रांसवर्स कोलोन ब्या चकल दिल तक की राउ रसीगी नो दे नबाद ब्या दे वापस पलान दे रा तक शुरूश दे ब्या वापस लान दे रागले दे कम रीजन चे दे वापस लान दे रागले दे कोलोन तवीली शी डिसेंडिंग कोलोन. दिस इज कॉल्ड एज दे जे नवाखला दे जे पूरे से कम रीजन दे देता डिसेंडिंग कोलोन विलिश.
या डी कोलॉन वर्त हुई. इट इज कॉल्ड एज डी कोलॉन या डिसेंडिंग कोलॉन. नो द्रीम नंबर चे कम पार्ट ते आगे ते वीली शी डिसेंडिंग कोलॉन. और द डिसेंडिंग कोलॉन नबाद वर्कोट शांति के यो स्ट्रक्चर सेम द कोलॉन यो स्ट्रक्चर बुल राजी दैट कोलॉन इज कॉल्ड एज सिग्मॉइड कोलॉन. देजे पूरे चे कम कोलॉन दे देता एस कोलॉन वीली शी. एस कोलॉन मीन सिग्मॉइड colon, sigmoid colon. Now the salur part ki the colon, the secum nawakla dar the deze pure chekam part te deta ascending colon wai. The deze nawakla deze pure chekam part te deta transverse colon wai. The deltana deze pure chekam de the descending de or last ke chekam da workote part this is called as sigmoid colon. Deta sigmoid colon wai. No zamang the colon salur hi siri. Da sigmoid colon bya delte ki milavigi the cha sara the rectum sara milavigi. Da sigmoid colon last ki milavigi the rectum sara. और रेक्टम चे दे रेक्टम सर बिया लगी दली भी एनल कैनाल दामन सर से दिस इज द रेक्टम और दल तन दे जे पूरे चे कम रीजन दे दी रीजन ते वीली शी एनल कैनाल. रेक्टम अगर रीजन दे चे चर्त के स्टोरेज ऑफ फीसिस किएगी. अगर रीजन दे चर्त के चे स्टोरेज ऑफ फीसिस किएगी. द फीसिस स्टोरेज की फीसिस बस स्टोर की जे कल जूड शी फॉर्मेशन वेसिंग की मखी डिस्कस को आगा बदल द टेम्पररी स्टोर की और द एनल कैनाल पत्रू बांधे चिकम एनल कैनाल दे द एनल कैनाल पत्रू बांधे चिकम फीसिस दे आगा फीसिस बट टुवर्ड द आउटसाइड एनवायरनमेंट बाहर तरह बार तबरउजी दायो शॉर्ट तकरीबन 1.5 नवाखलतर 2 सेंटीमीटर अपोरे लॉन्ग ट्यूब दे लॉन्ग ट्यूब लाइक स्ट्रक्चर दे विच एक्ट एज ए पाथवे ऑफ डिफिकेशन. द डिफिकेशन यवलारदा यानी द फीसेस द देजेनत बाहर रावस्तलो यवलारदा. नो दा जमंग द लार्ज इंटेस्टाइन वड़ा होते कि एनाटमी दा चिपागे के मंग सरकम कम स्ट्रक्चर्स प्रेजेंट थी उस ददी फिजियोलॉजी लग डिस्कस को चे जमंगा पदे लार्ज इंटेस्टाइन के बदन न दा खुराक ट्रांसफर कीगी सिंगा पदे खुराक के बदन न सस कीगी चे द आगे द वजना चे कम काइम द स्मॉल इंटेस्टाइन न द इल्यूसिकल वॉल पत्रू बांधे रागले रे द आगे न ब फीसिस जुड़ी गया होगा फीसिस बजमंगा द बॉडी न बार कीगी. फर्स्ट ऑफ ऑल लुम्बनी मंग सरस कीगी स्ट्रेच फोर्स अप्लाई कीगी यानी दल के चकल सीकम तो खुराक राव रसेदो नो सीकम ता खुराक रा रसेदलो नबाद दा चिकम का इम प्रेजेंट थे देव द सीकम पदे वाल्व मांदे स्ट्रेच फोर्स अप्लाई की. द स्ट्रेच फोर्स अप्लाई कवलो नबाद द सीकम चिकम वाल्व दी द सीकम चिकम दा गेर चापेरा मसल्स दी दा मसल्स बसशी दा ब कॉन्ट्रैक्ट चिकल दा कॉन्ट्रैक्ट फीसिस बसशी फीसिस बरा दिकशी चाता टुवर्ड्स द असेंडिंग कोलॉन तबराश असेंडिंग कोलॉन तदरातलु नबाद सेम फिनोमेना बदल तमकी दैट इज कॉल्ड पेरिस्टालिसिस द मूवमेंट तमंग पेरिस्टालिसिस वाई दा पेरिस्टालिसिस दे दल तकी बहुम पेरिस्टालिसिस कीगी द टूल ना अवल बस स्ट्रेच फोर्स अप्लाई कीगी याद ल रही खा लुम्बी बस चल कीगी स्ट्रेच फोर्स पे अप्लाई कीगी द स्मूथ मसल्स दी पदे स्मूथ मसल्स बांधे बस स्ट्रेचिंग अप्लाई कीगी दैट स्ट्रेच विल कैरी द मैसेज टुवर्ड द ब्रेन तब मैसेज उड़ी और ब्रेन ब रिस्पांस की दी इफेक्टर ला मैसेज वर कई फॉर कॉन्ट्रैक्शन चित कॉन्ट्रैक्शन होगा दब कॉन्ट्रैक्ट की के उधर पर कॉन्ट्रैक्शन पर नतीजे की बदा दल दे कि कम मटेरियल प्रेजेंट दैट मटेरियल विल मूव फॉरवर्ड द मटेरियल ब फॉरवर्ड मूवमेंट कई. नो फर्स्ट ऑफ ऑल कमंगा द दे फिजियोलॉजी डिस्कस को नुनुम्बे ब पदे किसे कीगी स्ट्रेच फोर्स पर अप्लाई कीगी फिजियोलॉजी द टूल नावल बसे कीगी स्ट्रेच फोर्स पर अप्लाई कीगी सोक पर अप्लाई कई द खुराक पर अप्लाई कई स्ट्रेच फोर्स. In return, the आगे पर बदल के चिकल स्ट्रेच फोर्स अप्लाई शी कॉन्ट्रैक्शन ऑफ स्मूथ मसल्स बकीगी कॉन्ट्रैक्शन ऑफ स्मूथ मसल्स ऑफ इंटेस्टाइन स्मूथ मसल्स ऑफ लार्ज इंटेस्टाइन द लार्ज इंटेस्टाइन चिकम स्मूथ मसल दी द स्मूथ मसल बसीगी दा कॉन्ट्रैक्ट कीगी.
یو دا کانټریکشن میلاو شو د څه په ذریعه د سټرچ فورس په ذریعه باندې دا یو فینومینا ده دویم کانټریکشن به میلاویږي with the help of another phenomena that is called as gastrocolic reflex gastrocolic reflex دا څومره چې سټرچ فورس اپلای شو د دې په ریزلټ کې کانټریکشن کاز شو this contraction will also occur with the help of another phenomena that is called gastrocolic reflex so the gastrocolic reflex ویل شي gastrocolic reflex څه دی what is gastrocolic reflex دلته کې زمونږ انټسټاین دی ٹھیک شو دی انټسټاین سره لارج انټسټاین دی بیا سمال دا سمال انټسټاین برا منګه ویلو چې د سره پریزنٹ سټمک یعنی گیسټروکولیک ریفلیکس هغه ریفلیکس دی که سپوز فار ایگزامپل منګه خبر وکړو چې دلته کې موږ سره څه شی دی سټمک موجود دی دلته به ډرا کو دا موږ سره سټمک دی نو کله چې سټمک ته خوراک را نه نوځي دلته کې لیټ سپوز بولس راغی سټمک ته به څه راځي بولس پر راځي نو بولس را نه نوته سټمک ته بار بار مونږ ډېرې نوړی تیرو ټیک شو هغه ټولې نوړی راغلې دلته کې سټمک ته راورسېدې نو کله چې سټمک ته راورسي نو دی به د سټمک په دې وال باندې څه کوي سټرچ فورس اپلای کوي د سټمک په وال باندې به سټرچ فورس اپلای کوي سټمک په څه چل کوي د سټمک کې به دوه کاره کېږي دلته به دوه کاره کېږي یو خدا چې په دې سټمک کې دلته کې پریزنټ دي جی سیلز په دې سټمک کې دلته کې پریزنټ دي جی سیلز څه ته چې موږ ګیسټریک سیلز ویلي یاد دې در gastric cells ٹھیک شو اگر gastric cells بس پروڈیوس کی it will produce a hormone called as gastrin سب پروڈیوس کی gastrin میں پروڈیوس کی دے gastrin پروڈیوس کر دا gastrin براشی او دے بس چلو کی دے بدلتے کی کم زمان سرا دا intestine دے دا یہ intestine کے بس کاز کی stretching کاز پدے intestine کی بس contraction کاز کی not stretching کانٹریکشن به پکې کاز کی خوراک راغی خوراک سو کا سټریچنګ کاز کا سټریچنګ پر ریزلټ کې سٹمک گیسټرین پروډیوس کو دے گیسټرین سو کړل کانټریکشن کاز کا ٹھیک شو یو دا فینومینا کېږي دویمه فینومینا څه کېږي دلته کې لګېدلې دي سټریچ ریسپټرز سټریچ ریسپټرز لګېدلې دي هغه ریسپټر سنسیشن واغسته چې یې په دې سټمک کې دنه سټریچنګ پیدا شو چې سټمک کې دنه سټریچنګ پیدا شو د میسیج یوړو چاته ټوورډ د نروس سیستم او په نروس سیستم کې به دې میسیج چاله وړي دی به میسیج وړي ټوورډ د چاله وړي ټوورډ د سپاینل کارډ میسیج بوڑی چالا ٹورڈ دا سپائنل کارڈ لد میسیج یوڑو نو سپائنل کارڈ با پر ریٹرن کی دل دلتا کی میسیج راگے دے با پر ریٹرن کی دل میسیج ورکی چتا لاڈ شا اور میسیج یو سچالا دے دے کے راگلی دی نرو میسیج یو سا لارج انٹسٹائن دا نو کله چې دی دا میسیج لارج انٹسٹائن لا یو سی د دې میسیج په نتیجه کې لارج انٹسٹائن با کانټریکټ شي لارج انٹسٹائن با کانټریکټ شي دې قسمه له کانټریکشن ته ویل شي گیسټروکولیک ریفلیکس گیسټرو مطلب سٹمک یعنی انوالومنٹ اف سٹمک ته بګي د سٹمک د سټریچینګ د وجینا یو ریفلیکس لاړو چاته لارج انټسټاین ته فور د پرپس اف کانټریکشن چې ته کانټریکشن دې قسمه له ریفلیکس ته ویل شي گیسټروکولیک ریفلیکس It is called as gastrocolic reflex. نو د دې gastrocolic reflex په نتیجه کې چې کله دا دلته کې اپلای کیږي دلته م اپلای کیږي دلته کې م اپلای کیږي په ټولو ریجن کې به دې اپلای کیږي خوراک چې دې موومنٹ شروع کی دې موومنٹ شروع کی towards the from ascending colon toward the transverse colon and from transverse colon toward the descending the transverse colon narashi descending tha or the descending colon narashi sigmoid colon tha ho kala che de dal tak de sigmoid colon tararasi no excess of water is absorbed ubate se shivi ubate absorb shivi ubo sara minerals te absorb shivi da de sara minerals te absorb shivi or war sara addition
of mucus شوی mucus ورسره اډ شوی ورسره addition of bacteria شوی میوکس اډ شوی او د میوکس سره بیکټیریا ورسره اډ شوی نو چې کله ایډیشن اف میوکس اینڈ بیکټیریا وشي واټر اینڈ منرل ته ابزورب شي زمونږ چې کوم قائم دی that قائم gets converted into feces قائم څه ته کنورټ شي feces ته کنورټ شي قائم feces ته کنورټ شي feces ته کنورټ کېدلو نه بعد دې دلته کې سٹور کیږي چرته inside the rectum inside the rectum پر rectum کې دننه د storage کیږي rectum کې دننه دا سٹور شو د storage نه بعد کله چې د rectum تر ورسیږي same phenomena that it will apply stretch force stretching به apply کوي د stretching په نتیجه کې به rectum contract کیږي rectum به contract کیږي چې rectum contract شي دا feces بدل تنه شي بار ته وځي feces بدل تنه بار ته وځي خو په ورځ کې تقریبا 2 واخله تر 3 times a day 3 times per day gastrocolic reflex کیږي خو بیا دا feces د باډي نه بار ته نوځي منګل ډیزایر راځي د ډیفیکیټ کولو ډیزایر راځي خو زمنګ هغه feces چې د باډي نه بار ته نوځي وای ولی نوځي بار ته ځکه نوځي چې څنګه دلته کې دا خوراک د سمال انټسټاین نه ال نه راځي چې ترسو پورې د الیوسیکل وال نیوی کلو شوی اومدغه شانته کې د اینل کینال چې کوم دا اوپننګ دی یعنی دا کوم اینس دی په دې اینس باندې لګېدلې وي څه په دې باندې لګېدلې وي دوه قسمه مسلز په دې باندې دوه قسمه مسلز لګېدلې وي یو مسلز طویل شي انټرنل اینل سپنکټر internal anal sphincter او یو طویل شي external anal sphincter دا شو internal anal sphincter اور دا بهر چې کوم striated form کې ما جوړ کړی چې پای کې bands ما جوړ کړی دي د طویل شي external anal sphincter یو انټرنل اینل سپنکټر دی او بل ایکسټرنل اینل سپنکټر دی یو دنه لګېدلی یو بار لګېدلی کوم چې انټرنل دی دا سموث مسلز دی او کوم چې ایکسټرنل دی دا سکیلټن مسل دی د مسلز باره کې ولګ ډیر نالج درته وي سموث مسل هغه چې هغه انولنټری دی زمونږ په کنټرول کې نه دی سکیلټن هغه مسل دی چې ولنټری دی مونږ یې کنټرول کولی شو خو کله چې انسان ماشوم وي نو په ماشوموالي کې د خپل سکیلټن مسلز کنټرول کولی شي لږ ډېر حده پورې کنټرول کوي خو څنګه کنټرول چې زمونږ په خپل سکیلټن مسلز باندې دی داسې کنټرول د ماشوم په سکیلټن مسلز باندې نه موږ ګرځو ماشوم نشي ګرځولی موږ لاس پې اوچتو په خپل وش مطابق که وغواړو چې دا دروازه کولاو کړم زه نو زه د دې لاس په ذریعه دروازه کولاولی شم ماشوم یې نشي کولاولی لاسونه وښي راوښي خو دروازه نشي کولاولی نو د هغه خو هم دا سکیلټن مسل دی خو هغه سکیلټن مسل دی یوز کولی نشي ځکه چې دی د دې د یوز کولو فلحال عادت نه دی په مزه په دې کې مور هغه عادت ورواچي نو د هغې نه بعد هغه بیا خپل مسل چې دی اپروپریټ طریقې سره استعمالولی شي اومدغه شانته کې دلته کې چې کوم دا سکیلټن مسل دی زمونږ په کنټرول کې دی خو د ماشوم په کنټرول کې فلحال نه دی د ماشوم په کنټرول کې نه دی ولې چې هغه کې د دې د کنټرول کولو هیبټ نه دی اچولی شوی نو کله چې ماشوم له ول ورشي نو هغه په کټ کې کوي که هغه په ځمکه باندې ناستي که په پرتوګ یې وستي او که اچولي نو هغه په هغې کې دننه ولکۍ موتیازې پکې کوي که ډکې موتیازې او که تشي موتیازې خو چونکې زمونږ کنسرن دلته کې ډکو موتیازو سره دی نو د ماشوم چې کوم دا پروسس دی دا انولنټري پروسس دی د ډیفیکیشن پروسس انولنټري دی خو ان کیس آف اډلټ چې کله په مزه اډلټ غټیږي نو د غټوالي په دوران کې په هغه کې د ټایلټ هیبټ اچولی کېږي او د دغه ټایلټ هیبټ په وجه باندې هغه بیا په ډیفیکیشن باندې خپل کنټرول زده کی په ډیفیکیشن خپل کنټرول زده کی بعضې نیم ټایم کې که تاسو خیال کړي اکثر به دله ښه ټایټ په دله درغلی وي ټیک شو ښه زور به یې دله درکړی خو بیا هم چې کله پراپر ایریا نی پراپر ځای نی نو کولی یې شي داسې خو نشئ کولی که نه چې په لاره روان یې زور یې دله درکړو د سړک د پاسه ورته کېناستې کولی شئ
نه کېږي که نه نو اټ مینس چې زور هم لګېدلی دی د بره نه زور هم لګېدلی دی تیز کانټرکشن هم کېږي خو د هغې باوجود یې موږ څه کړی دی راایثار کړی هم دی نو موږ په دې باندې ولنټري کنټرول یې زده کړی دی ویټ د هیلپ آف دس ایکسټرنل اینل سپینکټر د ایکسټرنل اینل سپینکټر په ذریعه د انټرنل نه انټرنل خو چې څنګه ورغلل بس دی به ریلیکس شي خو د ایکسټرنل چې دی دا انټرنل ریلیکس کېدو ته نه پرېږدي دی کنټرکټډ فارم کې نیولي نو په مزه مزه چې کله انسان غټ شي په هغه کې ټایلټ هیبټ را پیدا شي چې ټایلټ هیبټ را پیدا شي نو هغه بیا په دې باندې کنټرول ساتلی شي یاد لرئ چې د دې چې کوم هغه ودرول دي دا ښه نه دي ښه کلم چې د متیازې درشي ډکې متیازې درشي فورن واشروم ته ځئ او دا د باډي نه بار ته وباسئ ځکه چې په دې کې ډېر زیات ویسټ مټیریل پریزنټ وي نو دغه ویسټ مټیریل د باډي نه ویستل ضروري دي ورسره یاد لرئ کوم سړی چې ډکې متیازې ودروي نو هغه ته به پایلز کېږي هغه به بواسیر لګي هغه ته به بواسیر لګي د هغه چې کوم دا دې ځای کې کوم مسلز موجود دي دا مسلز به انفلیمډ کېږي خرابېږي به کله دا مسلز انفلیمډ شو دې ته بیا موږ بواسیر وایو پایلز ورته ویلی شي نو ډکې متیازې چې کله هم دله درځي فورا ډکې متیازې کوئ ټیک شوه دې نه علاوه دلته کې یو بیکټیریا پریزنټ ده چې هغه بیکټیریا وایټامن کې هم جوړوي وایټامن کې یو داسې وایټامن دی کوم وایټامن چې ریسپانسیبل دی فار بلډ کلاټینګ د بلډ د کلاټ کولو دپاره نو دلته کې چې کومه بیکټیریا پریزنټ ده هغه بیکټیریا وایټامن کې فارمیشن هم کوي وایټامن کې هم د باډي دپاره جوړوي نو دا زموږ سره ډایجیشن او انسایډ د لارج انټسټاین زموږ په لارج انټسټاین نه بعد د ډایجیشن چې کوم پروسس د ټول پروسس اختتام ته ورسیږي نه بس بیا به دې نه بعد سرکولیشن به بس بیا